जेजूचेर विश्वासी नासता चिल्लर कारणां घेवन जेजूक शिरकावन घालूंक पळेवचे, आपणाक धार्मीक वा भक्तीक म्हणून वलावन घेतले कुरड्या मनोभावाचे जुदेव मुखेली एकडच्यान तर आनी एकडच्यान हांकां सारके विरोध आसची, जुदेव न्हय आसलेली हेरांनी अनभावार्थी म्हणून वलायलेली आनी जेजून भावार्थी म्हणून आपयलेली एकली कानानगार स्त्री. जेजू आनी ते स्त्रिये मदलें संभाशण भावार्थाचे नदरेन हो दोन पंगडा वा व्यक्ती मदलो अंतर जेजूक समजून घेवचे दिसेन आजचो तफावत दाखोवन दिता. आज सुवार्तेंत निरंतर ते स्त्रियेच्या भावार्थाची परीक्षा चलता. हर एके परीक्षेंत ती जिखता आनी आपणाकच भावार्थी म्हूण आपयतल्यांक पंत आव्हान जाता. जुदेवानी जुदेव न्हय आसलेल्यांक वापारचे हल्क करचे भाशेंत जेजू तिची परीक्षा करचे नदरेन घरच्या भुरग्यांचो उंडो काडून सुण्यांक दिवचो समान अशें म्हणालोच म्हूण चिंतया. हे परीक्षेंत ते नीज धनिया तरी पूण सुणी आपल्या धनियाच्या मेजार तावन पडलेले उंड्या कुडके कातात न्हय म्हणल्या उतरांनी जेजूचे मन ती जिखली. तिच्या देखी बरीत भावार्थाची जेजून वाखाणणी केली आनी हाचो फळ जावन तिची धूव बरी जाली. एकीनपणी धनिया दाविदाच्या पुता म्हजी काकोळत कर म्हणून तिने मागलेले तिका मेळ्ळें आनी हांगासर भावार्थ जिखलेले आमकां कळ्ळें.